Guys, welcome back to my YouTube channel Prag Vlog. So guys, आज ভিডিওটা এটা খাতিরে বানাতো যে মোর YouTube চ্যানেলটা মে সাবস্ক্রাইবার একদম কম আহে। তো গাইস সাপোর্ট করা ভিউ एकदम मजा देखा एकदम कली कली पता हो जाए जे এখান বাগান ঘুরলে মজাই বেলেগ। এইটা হানিকে নতুন রাস্তা পাই না, নতুন রাস্তাটা এদিকে ভাইসকে পালো। এদিকে স্কুল সে आवतेन तो साइकिल में उठल। एदिके एकजन आते तो साइकिल में टाकलो तीनों भाई टाकलो तो गाइस यहाँ के मस्त व्यू चेक करा तो नहीं भाई कोना बोल दे लाइक और सब्सक्राइब कर दे बारे की बोल इतना कष्ट से साइकिल में लगो था साइकिल में लगो थिन लाइक और सब्सक्राइब कर दे मोर कष्टटा तो बुझबा सारा तो चुल चलिया काटे कमेंट करबा त की कोन देखा देके चुल काटलटा राजा दे। तो गाइस आज के ভিডিওটা এতনেটা সাপোর্ট করা যাতে একটা ভালো একটা ইউটিউবার বানাই পারো। সাপোর্ট করবা তো পারবে নিশ্চয়ই, আশা রাখো তো সাপোর্ট করবা তুমি। বাই বাই, জয় জোহার।